महाविद्ये परमेश्वर परमेश्वरी नित्रेश्वरी सृष्टिश्वरी बुद्धीश्वरी जैनाथमयी लोकानुग्रहमयी अगस्त्यमयी आवतारमयी धर्माचार्यमयी मुक्तदेशीश्वरमयी दीपकलानाथमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी वासुदेवमयी रत्नदेवमयी श्रीरामानंदमयी अनिमासुते गरिमासुते गरिमासुते महिमासुते विशुद्धवसुते वशुद्धवसुते प्राकाम्यसुते भुक्तिसिद्धे इच्छासुते प्राप्तिसिद्धे सर्वकामसिद्धे ज्ञानी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही कायेन्द्री चामुंडे महालक्ष्मी सर्वसंशोधनी सर्वविद्रायिणी सर्वाकर्षिणी सर्ववशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहाकुशे सर्वज्ञेचरी सर्वगीते सर्वयोगे सर्वत्रिखंडे प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्ध्याकर्षिणी अहंकार